जय सेवालाल, जय मरियम्मा, जय जगदंबा। सिज्ज मार गोरमा टीवीन ये धेना भक्तेर हात जोडी राम राम छ। वीडियो करेको कारण ई छ, तमुन सेनुन मालम छ जो मीसलाती होराटार अब काई 30 वर्षेती चालती आरी छ। ईर माहिती हर एक गोरमाटीन मालम छ, तोई कुडा मालम छे जु छा। कारण काई कतो आपणम छे जको कोरते, छ जको कोरते काई कतो वगट। कुणको करत छोड, काईको करत छोड, कजको एक उदास भावेती आज आपणन दुसर नानकी जात करन कच, वो जातेती नानकी जात वाजरे छा, तो भी कुडा आपणमा तिळवळके छे जु आपण बंचरे छा। मीसलातीर विचारा सेनुन मालम छ, दैटागी कुंचु, एगाडी वर्ष, एगाडी government, BJP government येते ना 4% किदे ते, वो हमनुन चायनी हमन अन्याय वच, वो खाली चार जातने दिने ते, हमन अन्याय वच है करन वो गवर्नमेंटेन सुमार आपण वाळोन आपणच, आपण कोराडी, आपण टांगे परत नाकलेन 15-16 आदमी आपण गोरमाटीन MLA किदे कोनी जो आपण घण आपण आपणच मोसा करले ते। ई गवर्नमेंट तो आपण सहा कया करे काय को करताणी नन येन देखे तो ई ओम 63 जात सेरसा ताणीन 4% दिने छ। ओ माई ई राजकारणीगळु सेज्ज भर्ती हमन का भाड दिनाकेच करन एके रूम पर एक पड़ पड़न फुलारी घाल रहे मुख्यमंत्रीन। आपणोर सोलो शरणागती एम गेचा। येन हईं छोडते जामा तो सवार आपण पूछावाळो कुण छ, आपण बेबोटान नाती पोतुन आपण काय न्याय बदक सावजू वच्च। ये विचारान सरकारान उज्जी आपण छोडजू छेनी, आपण गेलो मळ जसा आपण छोडजू छेनी। काई नागदास आयोगार वर्दी छ, ये आपण संमत छेनी, आपण पूरक वागी छेनी, हमन न्याय अमलीज करन। काई गवर्नमेंट येन हेळके देन येन आदेश ಹೊರಡಿಸ छ, येर विरुद्ध आपण हरन 10ನೇ तारीखिन चळवळी करा, प्रतिभटने करा। ई न्याय हमन ಒಮ್ಮತ छेनी, हमन सहमत छेनी, हमर पूरक वागी छ, हमार मरण शासन छ, ई करन उज्जखत्ती सरकारेर मुंडाग एच्चेसा ताणीन आपण असमाधान प्रकट करनु लागच। हैवे एमा हर एक साधु संत लोग, संघ संस्थे वाळ, एस्पेशली राजकारणीगळु, तमार होलस राजकीयातीज आज बंजार समाजन अत्रा अन्याय रोजको। तम छोड दो बापू राजकीय, समाजा करन आवजना एको, तमार इलेक्शन आवजना, तमार पार्टी रजना, तमार पार्टी काम करो। राजकीय ना जको समाजन काई सेवा करा जको हमारे MLA च भाग न तो हम हमारे वो MLA तम काई समाजन पुलावच करन। निरीक्षण मेलेन तमुन गेलसायरो। कनिष्ठ पक्ष वोट घालेर अवकाश निर्ते कोडा फक्त बापू हमार गोरमाटीन सामाजिक राजकीय वागी आंगले आव करन हम साधु संत से प्रार्थना कराचा। आच आच लीडर आयद समाजार मुडाग, समाजन सेवे करेवाळ आयद, समाजार ध्वनी वेन मुडाग हुरेवाळ नायकुर आयद करन हम तो जपा तपा कराचा बापू। हैवे एस्पेशली राजकारणीगळु एच्चेत जाव, तम एक वो, कांग्रेस जाव कानी, BJP जाव कानी, JDS जाव कानी, कोणसी पार्टी वाळ तम एक वो, समाजन मुंडाग काढो, समाजा न्यायगोस्कर होराडो। हम सिद्ध तमार साथ रेमाचा, साध संत लोक काईच से तमार साथ रेमाचा। समाज उद्धारा सारू करनज हम जपा तपा करलेन छा बापू। तम दयविट्टु अन्यथा भावसो मतो। एक अच्छा संदेश देणो समाजान, सरकारेन, ई काई न्याय दिमले छ, मीसलातीर 4% येन हम सहमत छेनी कजुक विचारा स्पष्टवागी, निखरवागी, सरकारेन ई तट्ट जताणुर अस्मोट मोट मट्टन आपण प्रतिभटने करा, ओर सारू संघटने वेमा, तम दयविट्टु, इधेना भगत तमुन हात जोडी रामरामी पदे पदे करच, तम अन्यथा नी भावसजू, तमार राजकीय, तमार दुसर आलोचनेगळु से छोड देताणीनन निजवाद बंजारार लोई, बंजारार संस्कार, बंजारार संस्कृति, बंजारार जाते पर छ जको अभिमान रेवाळ हर एक माटी, ये वीडियोन कुण देखच को, देख रेचो को, तम से जाणू लागच। कसेन कतो धेना भक्तेर आंकी तमा परसेन ऊपर छ। कतको बेसन वीडियो करच कळला मतो तमार मनसुमा, तमार आंकीमा धेना भगत छ, समाजर कळकळीर विचारा छ, समाजा सारू सेज आपण मुंडाक उबरणू लागच, एम सेज पालगोळो। तमार कुणसी वैयक्तिक विचार वेद, कुणसी पार्टी पक्षर वेद, काई मतलब आप गोरमाटी छा कतो एकज कारण। म एमएलए छु करन आमतो, म लीडर छु करन आमतो, म बंजारारो छु, म गोरमाटीरो छु करन आम बापू धेर। जन्म सार्थक काई जावच रे। न्याय दो, न्याय सारू होराट करो। येन 10 तारीखेन कुणसी कारणान तम तारतम्य नी करजो, हर एक घरेती, हर एक आदमी तम बेंगलुरु आणू लागच। ओन पूरकवादंत व्यवस्थे, तमा तमार बाटी, तमा तमार ई करले ताणी व्यवस्था कसन करता आपणोरच न्याय, आपण सारू आपण जारेचा, दुसरं कोणी सारू आपण जारे कोणती। आपण बेबेट सारू आपण जारेचा, आपण नाती पोती सारू आपण जारेचा, आपण समाज सारू आपण जारेचा। एम केनी तम बलिव मतो, तम सीधा बेंगलुरु आवो। कुली नालेकू एक दाड़ कुली खाले जाय कानी, एक दाड़ नष्ट जाय कोनी कानी, तमारा आजेर काम सवार का मेलियो कानी, 10 तारीखेन तपसा मतो, तम सेज कार्यक्रम यशस्वी कर देणो करन केतो ये धेना भक्तर हात जोडी राम रामीच। जय सेवालाल, जय जगदंबा।